पहले बारी छठ करतनी, हमरा के कुछ पता नहीं कि कैसे करी ना करी, हमरा के कुछ समझे नहीं के आवत। कैसे डलिया सजाई, कैसे पूजन करी, हमरा के तनी बता देतो ना तो थोड़ा आसानी हो जाए। तो अब देखा भला एकरा बेचारी के आवते नहीं के, तहर माई तहरा के नहीं के सिखौले बा, भौजाई नहीं के सिखौले बा। ए दीदी, भौजाई और माई तो करत रहनिया, बाकी हमरा के याद नहीं छे कि कैसे करत रहनिया कैसे ना। तनका बता देना ता डलिया साजे में आसानी होई। अच्छा ठीक बात, तब बतावतनी, सुना ध्यान से सुनाओ। नहाई खाई के दिन पहले अंगना द्वार सब लीप पोत लिहा, ओकर बाद कदवा के तरकारी आ चना के दाल बनैहा आ तनका कदवा दालियों में धो दिया। ई कुल हमार नानी करत रहली ह, ता हमरा के पता बा। आ तनका ओल के भी सब्जी बना सकेलू, तो एक कुल शुद्ध से बना लिहा। आ पहले बाल बच्चा के पति के खिला लिहा, फिर तू खा लिहा। ओकर बाद बिहान होके उपासक रह जइया और आम के दतवन से मुंह धोइया। उसके बाद सांझ के जवन तहर सास करत रहनी ह, जैसे कि तहर सास देखले होखबू कि कैसे हमर सास कैले बानी, त ओही प्रकार से दूध अरवा चार के भात बना लिया। आ खरना में केला के पत्ता पर माँ छठ के खरना भोग लगा दिया। आ तेकर बाद थारी में धोई के तेहू खरना गोड़ लाग के कर लिहा। अच्छा ठीक बा ये दीदी जी, ऐसा ही कुल होला? हाँ ऐसा ही होला। आ साड़ी एक छीने पेनिया खरना के खानी, ठीक बा? हाँ ये दीदी, ई ता ठीके कहा तारू, रोवा ठीक कहा तानी, ता ऐसा ही कर ले हम। तेकर बाद अंगना द्वार फिर से लीप लिहा, काहे से कि लइका फैका जब प्रसादी खा ली नो तब अंगना द्वार जूठा हो जाला, एही से फिर से शुद्ध कर लिहा। ओकर बाद 2-2:30 बजे ता ठेकुआ लड़ुआ पूरी सब कुछ बतासा सब बना लिहा। आ डलिया सजा लिहा, आ डलिया में नारियल नाशपाती माने कि जितना फल होखिला सब दौरा में सजा लिहा। और साड़ी उड़ी किनले बाड़ी कि ना? हाँ ये दीदी, एगो चटकदार साड़ी किनले बानी, एगो चलल बा ललकी पियर की साड़ी, ओही ले ले बानी पूजा में। अच्छा तो ब्लाउज उलाउज सियाइलू कि ना? हाँ ये दीदी सिवा लेनी है, पूरा दे भी यार के सिलक खदर जीवा अतना पिए ले ले रहे। हाँ ये दीदी पूरा पीठ आगे पीछे सब नाप लस। बाप रे बाप, हम जब गेल रहनी ना ब्लाउज सियाए दर्जिया भिरी त हमरो के आगे पीछे नाप ले रहे। आ जाना तनी बाप रे बाप, हेने हमार मुहवा निहारे आ हेने नाप लेबे। ओय हो दादा, और भला सुना। हाँ जी दीदी जी, और जब हम आईनी है ना नपिया ले ले ता हम अपन दूल्हा से कहनी है कि देखा जी हमरा के नपिया लेलस ना, ता हमार मुंह टुकुर टुकुर देखत रहे। आ तब जाना तनी हमार दूल्हा हमरा पर बड़ा खिसिया गईनी। आ जाना तनी 2 दिन हमरा से बात ना कोईनी, यही से हम ना जातनी दर्जिया भीरी। ओय हो रे मामा कैसन दर्जी बा। अच्छा ई कुल छोड़ा, चला छठ माई के गीत गावा जा। कहमा तर नए हरवा गे बांझी ना कहमा ससु हो रार, कहमा बीतवलु गे बांझी न सारी सारी हो रात, कहमा बीतवलु गे बांझी न सारी सारी हो रात। पूर्व मोर नई हरवा जी दीना
ससुरार अरे काही बालकवा हो बिना गोदिया मोरा उदास अरे काही बालकवा हो बिना गोदिया मोरा उदास अरे सासू मोरा मारे जी दीनानाथ ना नदिया पढ़े हो गार अरे मांगो के सिंदूरवा जी दीनानाथ बोले बंझिनी बोल अरे मांगो के सिंदूरवा जी दीनानाथ बोले बंझिनी बोल चुपा रहूं चुपा गे तेरी आया चरबे पोछू हो लोर चुपा रहूं चुपा ये तेरी आया चरबे पोछू हो लोर तोहरा के देबो ये तेरी आ गोदी में हो बालक तोहरा के देबो ये तेरी आ गोदी में हो बालक अरे बाला काली हाले ये तेरी आ जइहा सासू के साथ अरे बाला काली हाले ये तेरी आ जइहा छठी हो घाट अरे बलका देबो नटखट ये तेरी आ होइहा पड़े हो सान अरे बलका देबो नटखट ये तेरी आ होइहा पड़े हो सान अरे सासू तोर दुलारी है ये तेरी आना नदिया दी है या राम अरे सासू तोर दुलारी है ये तेरी आना नदिया दी है या राम अरे मांगो के सिंदूरवा ये तेरी आ बोलई है छोटुआ के माय अरे मांगो के सिंदूरवा ये तेरी आ बोलई है बबुआ के माय